राम राम, राम राम। एक गांव हो, उण गांव में हात लड़कियां रहती। हात ही कोई गौर रो महीनो आयो, गौरां रे इकावणा राखणा हरू किया। बे गौर पूजती इकावणा राखणा हरू किया। सब लड़कियों रे घरे तो भाई अन्न धन रा भंडार भरोड़ा होता, अन खानदान ही बढ़िया होतो। हातवी ने विचार कियो के भाई तू ही राखिए, आपस में सहेलियों सहेलियों बातों करती। तो के हूँ काले म्हारी मम्मी ने पूछूं, पछे थाने जवाब देऊं। का भाई दूजोड़ो दिन होयो, दूजोड़ो दिन होयो, बे आपस में सहेलियों बातों की, के भाई मैं तो इकावणा आज गौरां रा राख लिया, तू राखी कि नी राखी? तो बा विचार कियो के म्हारी मम्मी ने पूछ थाने जवाब देऊं। का बे छोरियां गी उण हातवी सहेली रे घरे, घरे गी ने का कह्यो भाई, ना भाई, म्हारे भाई तो इकावणो राखे कोई नी। यूं तो किसे के म्हारे घर में भाई के खाने पीने री कमी नी। यूं कर बा छोरियां आपस में कह्यो, मैं आज एक दिन थारे घरे जिमाए देऊं, एक दिन म्हारे घरे जिमाए देऊं, यूं करते करते आंपरे 9 दिन, 9-10 दिन तो बीत गई। यूं कन तो के ना राखण दो, म्हे हात ही सहेलियां हों, एक दूजी प्रेम ऊं रहो, प्रेम ऊं स्कूल भी जाओ तो भेळे जाओ, भेळे आवो जाओ, थे राखण दो। मम्मी ने पूछ्यो हातवी, उण के ना बेटा, आपे हातों ने जिमाओ, कीकर एक दिन वे हातों एक दूजी के घरे जीमती, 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 तो के हाँ, 6 दिन तो बे लगती जीम गई, हातवों दिन बिने कह्यो के भाई काले थारे घरे मैं आऊं। का भाई 12 बजे टेम होई न का बे छोरियां उण हातवी रे घरे आई री, घरे आई न का जिमावे कोई, जिमावण घरे खाणो दाणो कम। का उण सोई हातवी री माँ कह्यो, मैं कह्यो नी थने के आप जिमाओ कोई, आ छोरियों ने के क्यों इकावणा राख्यो, क्यों कियो? यूं कह बा छोरियों के काल तो मैं थारे घरे जीम नी जाऊं के। का बा हातवी री माँ ही नी, उण छोरी ने कूटी मारी, कूटण ढूकी। कूटी ढूकी न का उण हातवी छोरी भगवान देखे आराधना कीनी। यूं कह, हे भगवान महाराज बाप जी, 6 दिन हूँ औरे घरे जीमी, हातवें दिन म्हारी बारी आई, म्हारी माँ मने कूटी। यूं कन बा रात भर भूखी तिरी होगी, दिन उगो न बा जंगल में घूमण कठे गी परी। गी जिते ही फिरते फिरते शिव पार्वतों आया। पार्वतों आया, जंगल में घूमता घूमता गया, देख्या का पार्वतों कह्यो, शिव जी, आज इण जंगल में कोई मानखो है? के ना है, अठे में कोई मानखो है? के ना, के कोई कोई है। जान पार्वतों जान निगे दीनी, का बा लड़की नींद में हूती। के बाई तू अठे क्यों हूती? का उण बाई कह्यो, बाई, हातवी सहेलियों ही, छह तो एक दूसरे रे घरे जीमती, हातवें दिन म्हारी बारी आई, जणो हूँ हमें जिमाऊं कोई, इण वास्ते हूँ म्हारी माँ मने हाका किया, कूटी मारी, इण वास्ते हूँ जंगल में पड़ी हूँ। म्हारी माँ माथे रीहणो करूँ, जंगल में पड़ी हूँ। तो शिव जी ने, पार्वती कह्यो शिव जी ने कि देखो बापड़ी कन्या है, आज भूखी तिरी पड़ी है, इने आपे कांई के दुष्ट मानवो। तो शिव जी के संसार में लोग कई सुखी है, कई दुखी है, एड़ा कई जंगल में पड़्या रहे। पार्वती के ना, आपे के इण लड़की ने कई दुष्ट मानवो। लड़की ने हेंग बात बताई कि भाई मैं आज 6 दिन एक दूजी रे घरे जीमी, हातवें दिन म्हारे बारी आई, म्हारी माँ मने कूटी मारी, इण वास्ते हूँ तो माँ माथे रीहणो कर जंगल में हूती हूँ। का भाई बा पार्वतों उण बाई ने बैठी कर परी मुंडो धो परो पाणी पायो, पाणी पान थोड़ा काकरा दीना, थोड़ा खेड़ी वालो भाई हंगरियों दीनी, यूं दीन घरे ले जान, चैत बैसाख महीने में हंगरियों वही है। यूं कन बे घरे दी, के घरे जा बाई, थारे घरे ले जान मैं कोठे में मेल ली। देखो थारे घणा ही घणा होई। यूं कन का भाई उण लड़की ने हातवी आली ने उण पार्वतों मुंडो धोन घरे मेली, घरे मेली ने माँ कहे, "कीकर आई बाई, राते तू रीहणो करन गी?" का बा बोली ही कोनी, हंगरियो दीनी कोई आप ढकन में खाली कर, माँ ढक काट दीनो, कोई डब्बे रे मो, एन बे काकरा तो कोठे में ले जा नोख दिया। का बो टोणो होयो, टोणो होयो रोटी रो, तो माँ कहे, "हमें तो जीम के, काले ढळिए के, हमें जीम के।" तो का माँ बे मुंह आडो खोल्यो न का अन्न धन रा भंडार भरण, वो कोठली में काकरा नोखोड़ा ते हीरा मोती बन गया, घणा ही घणा हो गया। आई बाई तू एड़ा कठूं लाई है के? तो के मने तो शिव जी ने पार्वती तूठ मान होया है। मैं 9 दिन गौरां रे इकावणा किया, इण वास्ते हूँ भूखी तिरी जंगल में तपस्या कीनी, जणो मने शिव भगवान तूठ मान होया है। तो के हमें जा बाने छोरियों ने बुला लेना। मैं उण दिन जिमाई कोनी, आज जिमाऊं जको छोरियों ने बुला। का बाई हंसती खेलती थी, बा छोरियों ने बुलाया। 33 सारणां 32 भोजन बणाया, बणाया अन बे छोरियां जीम जूठन के, ओ अरे तू कठूं कीकर आयो, काले दिन तो थारे कांई घरे होई कोनी, आज तो मने कीकर जिमाया? तो के बाई, मने तो शिव न पार्वती तूठा। हे भगवान महाराज, उण हातवीं लड़की ने शिवजी तूठा, एड़ा हेंगों ने तूठ दे।